झारखंडी जोहार साथी मन, मैं कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो साथी मन, जैसन की रौरे मन कर जानकारी यह है कि झारखंड में राज्य में जेएसएससी बटले जो परीक्षा हुई कर में नागपुरी विषय भी शामिल है और वो विषय कर सिलेबस कर अनुसार हमरे मने आज नागपुरी सिलेबस कर खंड ग में नागपुरी लोक कथा कर जे गद साहित्य में कहानी मना है से के चर्चा करब। तो स्नेह कहानी मन में हमरे मने नागपुरी लोक कथा कर सात गो कहानी मन के देख चुकी, मुदा आज अंगना किताब जो है कर में तीन गो किताब मन, तीन गो कहानी मन आया है। वह कहानी मन में आज हमरे बालमैत रानी कर चर्चा करब। तो चलू, बालमैत रानी कर कहानी जो है से के चर्चा करल जाए। तो कहते, एगो नगर में एगो राजा रहे, उकर दुई झन बेटी मन रहे। कहते, एगो राइज रहे, राइज मने एक राज्य जहाँ वह शासन होत रहे। उस शासन करत रहे जे राजा, सेकर कय गो बेटी रहे? तो दुई गो बेटी रहे। बड़ कर नाव रहे धनमय और छोट कर बालमय। कहत है, एगो राइज में जे राजा राइज करत रहे, ओकर दुई झन बेटी रहे। ओकर में बड़ बेटी के नाम रहे धनमय और छोट बेटी के नाम रहे बालमय। से ले कहल जाला बालमैत रानी। अब एकर जे छोट बेटी बालमैत रहे, वो मूर्खे सुंदर रहे। कहे के माने बहुते सुंदर रहे। उकर केस सोना लखे दिसत रहे और खोल देत रहे होल ठेहुना तक लंबात रहे। कहत है, छोट बेटी जे रहे बालमई, उकर केस कैसन रहे? सोना लखे दिसत रहे। यहो नहीं, जे बेरा वो अपन केस के खोल देत रहे तो उकर केस इतना लंबा हो जात रहे कि ठेहुना तक पहुंच जात रहे। ठेहुना कहे के माने का है? घुटना जेके कहल जाएला। एक दिन दुइयो बहिन नहाय के लागी नदी गेले। कहाँ गेले दोनों बहिन? तो दोनों बहिन नहाय के लिए नदी गेले। नहाते नहाते छोट बहिन कर एक ठो केस उखड़ गेलक, तो उ सोचलक कि इके कहाँ फेंको कि लुकाओ। कहत है, दोनों बहिन नहाय गेले नदी में, मुदा छोट बहिन जे रहे, जेकर केस सोना लखे रहे, जेकर नाम रहे बालमैत, यानी कहल जाए बालमैत रानी कर जे बाल रहे, केस रहे कहू, उ कैसन रहे? सोना लखे रहे। नहाते नहाते एगो केस उकर उखड़ गेलक, मुड़ से उखड़ गेलक। उ सोचे लागला कि अभी केस के करल तो जाए तो का करल जाए? इके कहों छिपाए दें, यानी लुकाए दें कि फेंक दें? मुदा उ का करेला से देखू। ओहे घड़ी नदी में एक बेल फर बहते उतरत रहे, तो उ उके हाथ में लेलक और केस के उकर में साइज के फिर बोहाय देलक। ओहे खनी का रहे, जे बेरा ई मने नहात रहे, बाल ई कहू इकर केस जे उखड़ जाए रहे, से बेरा नदी में एगो बेल फर बही के आवत रहे, बोहाते आवत रहे। ओहे बेरा उ हाथ में उ बेल के लेलक और उकरे में अपन सोना लखे केस जे रहे, टूट रहे एगो, से के का करलक? उकरे में साइज देलक और बोहाय देलक। उ बेल कर फर अब बहुते बहुते चल गेलक जहां एक ठन एक राजकुमार नदी में नहाए ले हेल रहे। बेल फर के बोहात देख के संगी सखा मन के कहलक कि ई देखा तो का बहत है, धैर लाना तो देखब का चीज है के। कहते, उ बेल का होला, पानी में जे बेरा राजकुमारी बहाय देलक तो बहते जात है। मुदा देखू, वह नदी रहे ठीन आगे बटे गेलक। देखत राजकुमारो हुए नहात रहे अपन संगी मन साथे। तू अपन राज संगी मन के कहे ला राजकुमार, देखा तो उ का बहते आवत है। तो संगी मन गेले, देखत है बेल कर फर रहे, वो बहते आवत है। उके पकड़ के लाने ना और के धराए देना, दिखाई देना, तो राजकुंवर के दिखाई देना। राजकुंवर कहे को राजकुमार के। एक झन संगी नदी धारा में हेल पड़लक और बेल फर के लाइन के राजकुंवर के दे देलक। जिसन के एखन हमरे गोठियाली कि बेल फर के धरलक और के दे देलक, अपन संगी आर के लाइन के राजकुमार के दे देलक। राजकुमार फर के फाड़ के देखलक तो भीतरे सोना बरन कर केस चमक रहल रहे। अब कह दे, बेल फर आए, चलो देखत ही के खोल के देखत है तू कर में का है। फाड़ के देखत है तो सोना बरन केस है। ओके देखलक तू कर आँख में चमक आ गेलक। केकर आँख में चमक आ गेलक? राजकुंवर कर। देखत कि ऊ कर आँख झपक गेलक और ऊ मने मन कहलक, बाप रे, इसन केस इतना सुंदर आहे तो इकर मवारिन और कतना सुंदर होई से। मैं तो उखे खोजबू करबू और बिहा करल बिगुर नी मानबू। अब कहत है, उकर आँख का होलक? देखलक उके केस के। और झपकी लेलक और मने मन उ कहे लागलक, "बाप रे बाप, इसन सुंदर केस आहे। जब इकर केस सोना लखे इतने सुंदर हुई तो मवारिन," कहे माने इस केस कर जे मालकिन, मवारिन मन का होला, मालकिन, तो उकर उ केते सुंदर हुई से मैं उके का करबू, खोजबे करबू और उकरे से मैं का करबू, शादी करबू। अगर उ नी बिहा करबू, अगर उ नहीं रही तो मैं बगैर केकरो से बिहा नहीं करबू। इसन के कहते? तो राजकुमार कहते। उ केस के धोती में बांधलक और उकरे बारे सोचते सोचते घर घुरलक। उ का करलक? राजकुमार केस के धर लेलक, बेल पर से निकलालक और धोती में अपन बांधलक और उकरे बारे में सोचते सोचते कहाँ चल आलक? अपन घर चल आलक। महल में आए के वो खाए के लागे तो खियाए नहीं, पिए के लागे तो पियाए नहीं। उके जर्जरी धर आनलक। कहत है कि महल में तो आए गेला, खाए के बैठत है तो खियातो नहीं खे, पानी पियत है कहो तो पियातो न खे। अब उके का धर लेलक? जर्जरी धर लेलक। से उ जाए के सेज में ढलई रहलक। उ ना केकरो से हंसे बोले, ना कोनो में अंग लगाए, खाली केस के छाती से लगाए रहे। कहते महल गेलक, कोनो खाए पियत नहीं करत है, मुदा करलक का? उ केस के लेके ढलंग देलक। कहाँ केस के लेके ढलंगलक? तो छाती में लेके ढलंगलक। और ईसन दशा हो गेलक कि वो ओकर से हंसे के बोले के चाहत है, मुदा वो हंसत बोलत नखे। उके खाली दिखत है तो उ केस दिखत है, सोना बरन कर केस, और उ मोवारिन के विषय में सोचत है। उकर दशा के देख के राजा रानी कहें। अब उकर दशा, दिन दशा देखत है, कोनो खात पियत न खे, केकरो से बोलत चलत न खे, तो अब का भे गेलक? सबके चिंता लागत है। मुदा देखू, राजा रानी जे रहे से का सोचत है, का देखत है? कहत है, "देखा, राजकुंवर के का हो गेलक।" कहते, "देखा देखा, ये राजकुमार के का हो गेलक के देखू। कोनो गुनी ज्ञानी वैद्य के बुलावा, का जानी उके भूत लाइग है कि लकवा माइर है।" कहत है, "जावा, कोनो वैद्य मन के बुलाए लाना, जे ज्ञानी है, जे जानकार है, से मन के बुलाए के लाना। वो देखी इके भूत धैर है कि के लकवा मार दे है कि का भे है।" राइज भर कर वैद्य मने आलय, मगर राजकुंवर कर रोग के नी गमे पारले। गोटा राइज कर ओकर वैद्य मने, ज्ञान मने जे रहे, ज्ञानी मने सब आलय, मुदा ओकर रोग के नहीं पकड़े के पारले। राजकुंवर अपन रोग के बताबे नहीं करे तो भला के हार जाने के पारी? अब राजकुमार अपन जे दर्द है, जे बीमारी है, ओके बताते नखे तो हले कि के जानी? क्यों नहीं जान पाए। इसने आगे का होय देखू। राजमहल में एक कुटनी बुढ़िया रहे। देखू, हर जगह कुटनी बुढ़िया रहे ना। रामायणों में एगो कुटनी बुढ़िया मंथरा रहे, तो यो कुटनी बुढ़िया कर वर्णन करल जाए है। तो कहते ओकर राइज में, ओकर महल में के रहे? एगो कुटनी बुढ़िया रहे। वो का कहते? "मोके एक ठो चरखा और कटिक रुआ दे देऊ, मोय बताए पारबू की राजकुंवर के का रोग धैरे।" कहते, कुटनी बुढ़िया रहे राजमहल में, कहते एक ठो चरखा और कटिक रुई, कटिक माने तनी सुन, कहलक रुई दे दो, मैं बताए पार बोले बताए देबू कि राजकुमार के का रोग धैरे। फिर देखो आगे का होते। बुढ़िया के चरखा और रुआ दिले। बुढ़िया का दिले? चरखा और रुई के दे दिले। और बुढ़िया उमन के लेके राजकुंवर जहाँ सुइत रहे तहाँ बैठ के रुआ कातेक लागल। कहते का करे लागलक? जे राजकुमार जे कोठरी में सुइत रहे, कोठरी में चलि गेलक, वहाँ बैठे लागलक आ सूत के काते लागलक। उ अपन साथ तनिक बूटो खोचाए लाइन रहे। कहते अपन खोइचा जे धरि रहे, साड़ी पहिन हुई तो खोइचा होई, और खोइचा में का धरि रहे? बूट धरि रहे। उ केहो लेते लागलक। दे मर बूट के फाके। कहते जे एक एक ठो किसन फाकते जाथे। मुदा देखू, चरखा उकर रोए रोए टुकुस करे और उ ढरढराए। कहते बूट के तो फाकते जाथे और चरखा चलत है तो रोए रोए किसन आवाज बाजे ला से रखे, आवाज होते जात रहे, ढर आवाज आवत है। राजकुंवर सुन सुन के अंसाय गेलक। के अंसाय गेलक? राजकुंवर अंसाय गेलक। मुदा देखू, अब अंसाय तो गेलक सुन के और अंत में गरियाए के उठलक। के गरियालक? राजकुंवर उठा गरियालक। के गरियालक? तो कुटनी बुढ़िया के गरियालक। दूर दूर कहत, का गरियालक देखू। "दूर दूर बगढरी बुढ़िया, हिया चरखा काते के बैठे।" कहते, का कहते? सन बुढ़िया इस बगढरी हिया चरखा काटे के बैठे मोर कोठरी में। बुढ़िया कहे, "कहू बाबा, सुनाओ बेटा, रौरे के का रोग होहे जे अन्न पानी तज देही?" कहते बुढ़िया फिर प्रेम से कहते, "कहू बाबा, रौर के का होला कि बेटा, रौर के का रोग ऐसन धर जाए, रौर माने अन्न पानी त्याग देही?" तज देहे माने त्याग देही, कोनो नहीं खात पियत ही। राजकुमार कहलक, "कहबू तो का मोर कहल के पूरा करबे?" अब के कहते, राजकुमार कहते, मैं अगर कह दूँ तो मोर काम जे रोग धैर्य चाहे मोर जे जरूरत है से के पूरा कर देबे का तुहें? इसन कहत है। तो बुढ़िया कहलक, हाँ बाबा, रौर कहल नी करब तो रौर केकर करब? देखू, रौर दुख से समूचा राजघराना बेहाल हो जाए है। कहत है कि अगर रौर कहल के नी करब तो केकर कहल के करब? देखू, रौर इसन दशा के देख के गोटा राइज में का हो जाए है, या राइज की कहो राजघराना मन सब चिंता में पड़ जाए है, बेहाल हो जाए है। रौर दुख से समूचा राजघराना का हो गलक? बेहाल हो जाए है। राजकुमार कहे, ई केस के देख तो। अब राजकुमार मने मन अब का करलक, देखाए के सोचलक, सोच होई कि चल देखाए देथी। तो केस के देखाए देला, कह तो देख तो ई केस के देख। बुढ़िया देखलक और हंसलक और कहे के लागलक, ओहो, इकरे लागिन मुंह कान गिराए देही? उठू उठू, हंसू बोलू, खाओ पियो, मैं रौर बीमारी के समझ लो और इकर उपाय करत हूँ। बुढ़िया देखलक केस के, बुझ गेलक और हंसे लागलक। अब वो कहे लागलक, इकरे लागिन मुंह कान के रोरे गिराए देही? वो समझ गेलक। कहते, उठू, हंसू, खाओ पियो, एकदम आजाद रहो। यह बीमारी है रोर के है, मैं समझ गेलो रोर बीमारी के, रोर बीमारी का है। तो अब यहाँ दिखत है कि राजकुमार के का बीमारी लाई है। तो राजकुमार के यहाँ राजकुमार के प्रेम कर बीमारी लाई है। इतना कह के उ राजा ठीन पहुंचलक और सब बात के बताए देलक। राजा हुकुम देलन, तो केस कर मवारिन के खोजे जा, कुंवर लागिन उके बिहा करबे करब। अब कहत है, कुटनी बुढ़िया जे रहे वो राजा जगह गेलक और राजकुंवर कर सब बात के बताए देलक कि कैसन उ सोना नियर केस के लाइन रहे और ओके देखालक, सब के बात बताए देलक। तो राजा हुकुम देले कि के देले, उ बुढ़िया के हुकुम देले, तो केस की जो मवारिन है कि उके खोज दे, जो केस कर मालकिन है कि उके खोज देबे, बोले कुंवर के लागिन उकरे से बिहा करब। बुढ़िया राम राजकुमार कर तस्वीर लेके राजकुमारी के खोजे के निकलक। अब बुढ़िया के देखू, कुटनी बुढ़िया के अये कुटनी बुढ़िया का करलक, राजकुमार कर तस्वीर के लेलक, फोटो के लेलक और राजकुमारी के खोजे के लिए निकल गेलक। जाते जाते एक दिन बीत गेलक। अब के खोजे के लिए जाते जाते एक दिन गोटाए बीत गेलक। बुढ़िया के राजकुमारी कर पता लाग गेलक। बुढ़िया पता लागलक कि राजकुमारी कहाँ जाएला, का करेला और उ नगर में गेलक जहाँ राजकुमारी रहत रहे। बुढ़िया के पता लागला कि राजकुमारी कहाँ रहत रहे, तो वह नगर में चल गेलक बुढ़िया, जे नगर में राजकुमारी रहत रहे। दस्तूर मुताबिक दुयो बहिन नदी नहाई जाए रहे। दोनों बहिन, कहे माने दुयो बहिन कहाँ गेल? नदी नहाई जाए रहे। से एखन बुढ़िया रानी छोड़ी के चिन्हलक, ये वह छोड़ी के जेकर केस सोना लखे रहे। जेखन रानी बेटी मन नहाय के महल घुरत रहे, सेखन बुढ़िया डहर में ठाड़ होय के सोचलक कि देखो तो, रानी छोड़ी कर केस जैसन सुंदर आहे, वह लखे उकर में गुनो आहे की? कहत है कि अब रानी बेटी के देख लेलक। देखल बाद बुढ़िया कहत है कि जैसन ही सुंदर आहे, उसने इकर गुनो सुंदर होई। इके तो सोचे के पड़ी, के तो देखे के पड़ी, परखे के पड़ी। से लखे ई सोचे लागलक। मुदा देखू का होलक, से उ लड़होरी लगाए के और डहर में ढलई के खूब कांदे के लागलक, हाय रे दैया, हाय गो मैया, अब नी बाचबू, मोरबे करबू। बुढ़िया का करलक, ढकोसला धरलक, लड़ौरी धरलक जेके कहे ना, और उ का करलक, डहर में, डहर मने रास्ता में, का होला, ढलई देलक और मुरुक कांदे लागलक आ कहते, हाय दैया, मोय नी बाचबू, मोय मोर जाबू, मोय मोरबे करबू, मोय नी बाचबू। ऐसन बुढ़िया ढकोसला धर लेलक। उकर कांदे के सुन के सब सखी मन ठिठक गेले। सब ठिठक गेले माने रुक गेले एक जगह देख के। तो बड़ रानी बेटी हुकुम करलक, चला चला, का ठेड़ुआ था? कहते, का ठेड़ुआ था हियाँ? ठेड़ुआ के माने का रुका था हियाँ? चला चला सब, उ कस्बी के हियाँ कांदे के मन कई रहे। कहते, उ कस्बी जे है, उके हियाँ कहाँ से आई के कांदे के मन कई रहे होल। ई कांदत है हियाँ, का जानी कोनो पावे के लागिन लड़ोरी लगात होई। कहते, कोनो पावे के कारण होई, कोनो बात होई, कोनो के चाही, जरूरत आहे, से ले ऐसन लड़ोरी धई रहे। के कहते? बड़ राजकुमारी कहते। छोट कुमारी कहलक, मोय तो उकर दुख के सुनिए लेबू। के जन बीमारी कहाँ करे के, कोनो भारी दुख होई तब तो इतना कांदत है। अब छोट कुमारी जे बालमैत रहे, उ रानी रहे, जो कहते, मोय तो उकर दुख के देखबे घर मुँह सुन लेबू। का के जन ये बेचारी कहाँ रह के, कहाँ से आवत है और इकर किसन भारी दुख आहे, तभे तो एते कांदत है। कोनो दुख होई तभे तो ई का करत है, किसन कांदत है। ईसन कह के वो बुढ़िया ठन पहुंचलक। के पहुंचलक बुढ़िया ठन? बालमई पूछलक, पहुंचलक हुआ। तो बुढ़िया ओकर हाथे एक ठो तस्वीर धराए देलक और कहलक, ई राजकुंवर रोर लागिन अपन प्राण के हईद दे है या हईट दे है, से उनके बचाओ। अब बुढ़िया बहुत होशियार बुढ़िया रहे। उ का करलक? अपन हाथे एगो तस्वीर राजकुंवर के धर रहे। वो तस्वीर उ राजकुमारी के का करलक? धराए देलक आ कहलक, ई राजकुमार के जे तस्वीर आहे, ई रौर लागिन अपन प्राण के हईत दे है। कहते, प्राण के मैं दे दमू, से ओकर प्राण के का करू, रौरे बचाई लेऊ। राजकुमारी तस्वीर के देखलक तो ओकर धीरज छूट गेलक। अब ओकरो धैर्य का करलक? छूटे लागलक। तस्वीर के खोचाए में लुकालक और सोचते भागते महल घुरलक। अब का कलक? तस्वीर लगलक के देख के तो धीरज एकदम छटपटाए लागलक मन। अब तस्वीर के धरलक, अपन खोइचा में रखलक और सीधे सीधे सोचते सोचते महल अपन घुर गेलक। अपन कोठरी में जाय के सेज में जे पड़लक, से उठबे नहीं करलक। कहते, अपन सेज में कहे माने अपन कोठरी में जहाँ वो सुतत रहे, वहाँ जे पड़लक से उठबे नहीं करलक। अन्न पानी तज देलक, सखी मन सय हा ही तज देलक, सिंगार पतार तज देलक और दुबराए गेलक। कहत है कि अन्न पानी कोनो नहीं खाए लागलक। तज देलक माने त्याग देलक। सखी मन से हा ही करत रहे, ओहो त्याग देलक। सिंगार पतर यानी कि अपन सपरत रहे, पहने कोड़े के रहे, सेकरो त्याग देलक और यह कारण का होलक कि उ दुबराए गेलक। राजा रानी ओकर हाल सुनले तो हाय हाय कर उठले। अब राजा रानी सन अपन बेटी बालमैत कर दशा के सुनले तो बहुते दुख होलक उमन के और यह दुखी होई के हाय हाय करत रहे। मगर बालमाई केखो कोनो नहीं कहे तो का जानबे कि उके का रोग धई रहे? बालमैत का रहे, अपन रोग के केखो बताबे नहीं करलक। अपन का समस्या है, उके केखो नहीं बतालक। अब केखो नहीं बतालक तो कोई कैसे जानबे? कोइयो नहीं जाने पारबे। का लखे जानबे? तो हिया भी राजकुंवरे लखे हो केखो नहीं बतालक। मुदा देखू, एक दिन उकर दीदी धनमय उकर ठिन गेलक तो देखत है कि उ बालमैत एक ठो तस्वीर के ताइक है और आँख ले लोर पानी ढरकात है। कहत है, एक दिन उकर दीदी रहे धनमैत, जे गेलक उकर ठिन, अब देखत है कि बालमैत का के एगो तस्वीर, एगो फोटो के ताकले है, जे आँख से इंद्रा जे देखत है से देखत है और उकर आँख से पानी गिरत है। छोट बहिन कर दुख के समझे के देरी नहीं लागलक और राजा रानी के हाल दे देलक। अब कहते, छोट बहिन के सब बात के समझ गेलक बड़ बहिन धनमैत और का कहलक राजा के? कहे के माने राजा के सब बात बालमैत कर बताए देलक। बालमैत के प्रेम कर रोग होए है, उकर ठिन एक राजकुंवर कर तस्वीर आहे और उकरे लागिन उ झकत है। अब धनमैत जो उकर बड़ बहिन रहे कहू, उ जाए के बताए देलक राजा रानी के कि बालमैत के प्रेम हो जाए है, प्रेम रोग लाई है, जे एक ठिन कहक माने एगो राजकुमार कर तस्वीर रखे और ओकरे लागिन उ झकत है कि कैसे कर से मिलल जाए। जे भी मामला है यहाँ, मुद्दा एके चीज है कि राजकुमारियों के का हो है? प्रेम हो जाए है। केकर से? राजकुमार से। राजा रानी जाए के देखें तो सचे बात है। अब राजा रानी गेले, उकर कोठरी गेले तो देखत एक तस्वीर आए तो समझ गेले, मुदा सचे बात आहे। राजकुमार का तस्वीर देख के ओहो मन खुश भले कि बालमैत लाइक बेसे बर मिलत है, बालमैत बेटी उकरे से बिहा करो। कहते, राजा रानी जब गेले, तस्वीर देखले राजकुमार कर, तो मने खुश भे गेले। कहे लागले कि बालमैत ले ये बेस दूल्हा मिलत है, बर मिलत है, सब इकरे से मोर बेटी के का करूँ? बिहा कर देमू। राजा ओतिये खन राजकुंवर कर पता उठाए के लागिन आदमी भेजलक। कहे के मने अपन आदमी मन के उ राजकुंवर के पता लगाए के लिए भेज देलक और डहर में जाते जाते मंत्री मन कर भेंट राजकुंवर कर भेजल आदमी मन से हो जाओ। वो कहते कि डहर में मोर आदमी मन जाते हैं और मंत्री मन जाते हैं तो राजकुंवरों कर जे आदमी मन से से कोनो कोई भेटाए जाए। पूछा गाछी होते होते दुयो बटक बनार मिल गेलक। अब देखो, हेनो से आदमी जाते, होनो से जाते, तो अब सोभे मिल गेलै और पूछा गाछी में सो बात हो जाइन गेलै, तो अब दोनों दुयो मने का होलै? मिल गेलै। ओहे जग हाथ बांध होलक और ओहे जग बिहा कर टीप टेकानो ठहराल गेलक। कहते, हाथ बाई मिल लेलक, कहे के माने गला मिल गेलै, हाथ बाई मिललै और वह बेरा शादी का टीका टिप्पणी जे करे के रहे, दिन टिकाल रहे, कहे के माने दिन तिथि धरल रहे, वह सब कर देले हुए। आ कहल गेलक कि राजकुमारी बटक आदमी मन कहले कि अपने मन फलना दिन कन्या घर बारात लेके आऊ, तले। उमन आपन आपन नगर घुर गेले। कहते फलना दिन रौरे मने बारात आऊ, ईसन कहले राजकुमार के कन्या कन्या घरे और उमने अपन राइज घुर गेले। हिने बड़की रानी बेटी धनमैत बालमैत कर बात माय बाप के सुनाए के पछताए के लागलक। अब कहत है बड़की जे बेटी रहे, बड़की रानी रहे कहू तो, बड़की बेटी जे धनमैत रहे, वो बालमैत कर सब बात के अपन माय बाप के बताए देलक, राजा रानी के बताए देलक आ ओके बताए के पछतात है। उ जैसे ही कहू धनमैत उ तस्वीर के राजकुमार कर देखलक, ओकरो मन मोहि गेलक और कहीं कहो न कहो वह राजकुमार में ओकर मन गड़ गेलक। इतना सुंदर वो राजकुमार रहे। चांद लखे चेहरा, फूल लखे गतर। कहते इतने सुंदर राजकुमार, ओकर चेहरा चांद लखे है और गतर कैसन है? फूल लखे खिलत है। रिझ जाओ और कहे कि बहुते मूर्खे रिझलक और कहे कि मोहे बिहा करो, मोहे बिहा करो, ऐसे वो कहे लागलक। से उ उपाय भी सोचे लागलक कि बिहा कर दिन मोय बालमैत के सिंगराय के बहाना नाग नागिन कर बेनी गुथ देबू, उ मोर जाई और राजकुमार मोके बिहा करी। अब देखो, ई सोचे लागलक बिहा तो मोहे करबू राजकुमार से जे दिन बिहा रही से दिन अपन बहिन जे, इकर बहिन जे बालमैत रहे, ओके सिंगराब कहे के माने से सिंगार मने पहनाए कोड़ाए के जे काम है से करब और वह पहनाए के बहाना में नाग नागिन कर केस के गूथ के बेनी के गुथ देमू कहलक। और उ का होई, जब नाग नागिन के काटिए देबै तो मोरिए जाई, तले मोय का करबो? राजकुमार से बिहा कर लेबो। यह ही अपन सोचत है। बिहा कर तैयारी होए के लागलक। महल कर अंगना में मड़वा फंदालक और महल रकम रकम कर सिंगार से सिंगराल गेलक। कहते हैं बिहा कर तिथि टिकाए देवल गेलक, दिन टिकाए देवलक और देखू महल में अंगना में जे महल रहे, ओकर अंगना में का होला, मड़वा गड़ाए गेलक, रकम रकम कर सिंगार मने होए लागलक और देखू बरतिया मन कर ठहरे के लागिन भी जनमासा तैयार करल गेलक। खाए पिए के रीज रंग कर सब सरजाम करल गेलक। सरजाम कहे के मने सब कर व्यवस्था करल गेलक। राती के बारात पहुंचे कर रहे। न्योतरियन मन सब आए जा रहे। आइज रात के बारात पहुंचलक। सब न्योतरियन मन आले, बारातो आए के रहे, ओहो मन आए गेले और खूब गाजा बाजा भेलक। मेहर घरैया में दुयो बट कर नचैया और बजैया में हिल गेले। कहते दोनों दन कर जे यानी बरतिया भी आए रहे और यानी कहू जे कन्या घर कर रहे, सब मिल गेले। अपन बजात है, नाचत है, गावत है और नाचते बजाते माइन मर्जाद करते बरतिया मन के जनमासा का करल गेलक? पहुंचाल गेलक। बरन बरन के हाथी घोड़ा चिंगराए के हिनहिनाए के लागल। हंसी खुशी से रात बीत गेलक। मुदा आगे देखू का भेलक। बिहाने कन्या दूल्हा के नहुआलय। कन्या दूल्हा के बिहाने का कर दे? नहुआए दिले। कन्या के सिंगराए के लागल तो धनमैत बालमैत से कहलक, एरे आओ, आइज मोय तोर बेनी गाँथ देबू और मांग पाइर देमू, काहे कि अब तो संग छूटत है, अब कहिया जे दुयो बहिन और मिला। अब बहुते होशियार रहे एकर बड़ बड़ बहिन धनमई। वो कहते, आओ रे, आज तोर गेनी के मोहे गुज देमू, का पता और कहिया हमरे मने भेटाब, आओ तोर मांग के फाड़ देमू, इसन कहे लागलक। से कही के बड़ बहिन छोट बहिन के ले गेलक, अपन साथे ले गेलक और धनमैत जहाँ कहाँ ले गेलक, ये ले गेलक और कहूँ से ओके नाग नागिन धर के मंगवाए रहे और फीता कर बदली में फीता जे अपन केस के गुथे के ले या बांधे कर ले बांधल जाएला, सेकर जगह ओकर नाग नागिन के का करलक कि ओकर बेनी में या कहो जो केस में गूंथ देले और ओकरे ऊपरे करिया कर फूल के रख देलक, यानी खोपा में ओकर खोइस देलक। अब नाग नागिन बालमैत के चाबे लागले। अब बालमैत के का करे लागले? नाग नागिन चाबे लागले। विष चढ़े लागलक। बालमैत अकलाए के सेज पर ढलाइन गेलक। अब विष चढ़त है तो कोइयो ढीला हो जाई। अब बालमैत का करलक? पलंग अपन बिस्तरे में, अपन सेज में का होलक? ढलंगले रह गेलक और लगन लागल लगाल गेलक। उके कहल जाए तो लागल रहे लगन। दूल्हा मड़वा में आलक, भौरी भी फिरे कर समय भेलक, मगर कन्या कर पता न के। भौरी कहे के माने चारो दने जे घूरे जाएला शादी बियाह बेरा, उ घूरे कर रहे, मुदा उ नी आले और का आवी भी का लखे, उ तो मरे के बैठे। उके बुलाए कर राजा रानी भाई बंधु सब आले, मुदा उठलक नहीं। अब आगे देखू रानी का कहे। उठू उठू बेटी बालमैत रानी, मड़वा तरे दूल्हा बाबू ठाड़, घरी घरी एहे बट निहारे। कहते। उठ बेटी उठ जा बाल रानी, मड़वा रे दूल्हा बैठल आहे, ठाड़ आहे और घरी घरी तोरे बटे का कहते बाट के जोहत है, निहारत है, से तो उठ जा। बालमैत कई घुरलक। अब बालमैत रानी उसने कहा है अपन सेज पे ढलंगले आहे और का कहत है, कैसे उठो आयो? आयो माने माय होएला। कैसे उठो माय, कैसे मोय बैठो बड़की दीदी गाइथ देले नाग नागिन बेनी, ऊपरी से खोइस देले कोराइक फूल। कहते का लखे उठो बड़की दीदी धनमय तो जे नाग नागिन कर फीता लखे गुज देलक मोर केस में और कोराया कर फूलों के खोइस दे है, तो का लखे उठो से कहते। के कहते? बालमय कहते। आगे देखो, एहे ते सोबे क्यों उठाए ताखलाय। अब एहे लखे कई कई के सब जे उमन कर अपन रिश्तेदार मने परिजन मने रहे, उमने उठाए कोशिश करले तो मुदा नहीं उठलक और सब के बाल में तो वह तेर जवाब देलक। कहते कैसे कैसे उठो? अब बड़ बहन तो मुके का कर दे, गुथ दे नाग नागिन कर और करिया के फूलों के खोज दे, तो मैं का लखे उठमू? अंत में नाग नागिन धीरे धीरे बालमैत कर मुंह में ढुक गेलै और ऊ मर गेलक। अब नाग नागिन कहाँ घुस गेलै? कहते बालमैत कर मुंह में घुस गेलै और ऊ मर गेलक। सब केहू हाय हाय कर उठलै। सब कोई हाय हाय करत है, मर गेलक। शादी बेर होए के रहे बलमैत कर, ओहे बेरा ऊ मर गेलक। सब हाय हाय करे लागलै। मुदा देखू राजकुमार कूदले आलक और देखेला तो पिया ओकर मोरला है। राजकुमार बदक के आ जाएला, दौड़ के आ जाएला कहू और देखत है तो ओकर पिया कर कहे माने बालमैत जे रहे वो का हो जाए रहे, मोर जाए रहे। अंत में कहलक मोर पिया के चंदन काठी कर चिता में जराबू और कम से कम उकर राख के लेते जाबू। अब बालमैत के जे बिहा करे के ले आए रहे जे राजकुमार से कहत है मोर पिया के इके कहे माने बालमैत के वो चांदी कर चंदन कर काठी कर चिता में के जलाबू और ओकर जे राख होई से के राख के मोय का करबू, लेते जाबू। वह करेला भी वह राजकुमारी के पोड़ालय और राजकुमार उकर राख के एक ठो नवा भाड़ा में सजालक और अपन देश घुर गेलक। कहत है कि राजकुमारी के का करल गेलक, जलाल गेलक राजकुमार बटले और राजकुमार ओकर जे जलल राख रहे से के एगो भाड़ा में का करलक, सजालक यानी भर लेलक और ओके अपन देश लेते गेलक। एक दिन राजकुमार कहूँ जाए रहे तो भाड़ा ले एगो सुंदर छोड़ी निकललक और कोठी मन के बढ़ाए लागलक, चीज मन के सरियाए और फिर से भाड़ा में ढुक गेलक। कहते एक दिन राजकुमार कहूँ काम में जा हुई और वही बेरा वो भाड़ा जे रख रहे हुए से एगो छोड़ी निकल, सुंदर छोड़ी निकलक आ ओकर सब कोठरी मन के का करलक, बढ़ाए लागलक और चीज मन कर जे जिनिस मने वस्तु मन रहे सबके सरियाए लागलक और फिर वह भाड़ा में घुस गेलक। राजकुमार कोठरी में आलक तो कोठरी में सुगंध से महकत रहे, बहुत मुख्य सुगंध देत रहे और देखेला तो सब चीज मने अपन अपन जगह सरियाला है। उ पूछलक सबके, अपने आप से भी पूछत है, सबकर से पूछलक ई महक कहाँ ले उठत है और के मोर कोठरी में आए रहे, मगर इकर जवाब देवैया क्यों नहीं रहे, कहाँ से दे, क्यों देख रहो है तब तो जवाब देबै। मुदा देखू दोसर दिन उ चीज मन के हिनहुने कर देलक और कहूँ फिर चल गेलक आ घुर के आवेला तो फिर वह बात देखेला कि सब सामान मने उकर हेने होने का करल है, सरियाला है आए। वो अपन माय बाप के नौकर चाकर मन सब से पूछलक, मुदा कोई उके नहीं बताना कि कोठी में के ढुक रहे, क्यों बतावे कि नहीं पारी, कैसे बताए पारी, कोई देखी तो भी तबे तो बताई। तब एक दिन वो बीड़े के लाए वो कोठरी कर चीज कर मन के हेने होने का करलक, फेंक दिलक और कहूँ जाय कर बहाना का करलक, वो निकलक नहीं, दूरा ठिन बैठ गेलक और देखे लागलक कि आखिर होवत का है। मुदा देखू वो ओकर बाहर होए कर देरी भेलक आ भाड़ा से एगो राजकुमारी निकलक और चीज मन कर अपन अपन जगह में सरियाए लागलक। राजकुमार जेखन जानलक कि कोठरी में क्यों तो आहे, वो कूदिए ढुकलक और का करलक, राजकुमारी के हाड़ मांस में देख के कहे माने पूरा शरीर में देखलक और पहले अचरज होलक, मुदा जिसने राजकुमारी भाड़ा में ढुकत रहे वह खन का करलक, पोटराए के धर लेलक। अब पोटराए के धरलक तो का होलक, राजकुमारी कहे कि छोड़ू छोड़ू मुके ना धरू। अब पोटराए के राजकुमार धरत है तो का कहते लजाते, छोड़ू छोड़ू मुके भंडा में ढुके का है, छोड़ू मुके। राजकुमार कहे मोर रानी मोर पिया रौर लाए लाए मोर इतना दिन झकैत मोरत रहो, पालो से अब की छोड़बू, मोर जाबू तेऊ जुन नी छोड़बू। कहते अब का लाके छोड़ू पिया, ये तोर ये लाके नहीं मैं इतना दिन का करलो दुख काटलो, एते दिन झकत हो और तोके आज पालो तो मैं का तोके छोड़ देमू, नी छोड़मू तोके। ई तेर दुयो ने पिया मनक भेंट भेलै और दुख दूर होलक आ सुखे से रहे लागलक। ये तो कहानी है। मुद्दा देखू आगे कर हमरे सब कहानी के तो सुन लेली आ कहानी सुनल कर बादे हमरे माने का देखती, आज इकर सवाल मन के देखब। इकर सवाल माने कय गो है, इस सवाल के चर्चा करब जे रौर मन के परीक्षा ले बहुत मुद स्थान राखेला। तो चलू इसने सवाल मन कर चर्चा करब जे रौर मन के परीक्षा ले बहुते मुद मानल जाते। तो सवाल पहले पूछल जाए, बालमैत रानी शीर्षक कहनी नागपुरी कर कौन किताब से लेल जा है? सवाल रौर से उठ सकेला कि बालमैत रानी शीर्षक कहानी नागपुरी लोक कथा जे आहे से कहानी कौन किताब से ईसन कहानी लेवल जा है? तो कौन किताब से लेवल जा है? अंगना से। तो ओकर का उत्तर होई? अंगना। अगला सवाल देखू, बालमैत रानी शीर्षक कहानी का प्रस्तुति करैया के हार है के? या और दूसर तरह सवाल उठल जा सकेला कि बालमैत रानी शीर्षक कहानी के प्रस्तुति ये लिखवैया के हार रहे, इसनो हो सकेला। तो उत्तर का है? फादर पीटर शांति नौरंगी। फादर पीटर शांति नौरंगी। अगर फादर पीटर शांति नौरंगी कर सब चीज रोर मन के पढ़ब तो ये एक विदेशी रहे जे भारत में आए रहे और भारत राज्य कर, भारत देश कहू और झारखंड राज्य में आए रहे, जे हिंदी, नागपुरी सभे में लिख पढ़ कर सीख रहे हैं और कहूँ न कहूँ ये बहुत बड़ा ज्ञाता रहे। आगे देखो, तीसरा नंबर सवाल देखो, बालमैत रानी कहानी में राजा कर कय गो बेटी मन रहे? अब कहते ईसन जे बालमैत रानी जे कहानी है, ई कहानी में राजा कर कय गो बेटी है? तो राजा कर दुई गो बेटी है। उत्तर का है राजा कर दुई गो बेटी। चौथा सवाल देखो, राजा कर बड़ और छोट बेटी कर का नाम रहे? तो राजा कर बड़ बेटी के नाम धनमैत रहे और छोट बेटी के नाम बालमैत रहे। पांचवा सवाल देखू, राजा कर कौन बेटी कर केस सोना लखे रहे? रोज से सवाल पूछल जा सकेला, बालमैत रानी शीर्षक कहानी नागपुरी लोक कथा में राजा कर कौन बेटी कर केस सोना लखे रहे? इसमें सवाल उठ सकेला, पूछल जा सकेला। तो उत्तर का होए? छोटकी बेटी बालमैत कर, छोट राजा कर छोटकी बेटी बालमैत, ये उत्तर होई। छठा सवाल देखू, बालमैत रानी कर केस कहाँ तक लंबात रहे? कहल जाते, यहाँ पूछत है कहाँ तक लंबा हो जात रहे। जब बालमैत अपन केस के खुला करत रहे तो ओकर केस कहाँ तक लंबा हो जात रहे? तो उत्तर का होई? ठेहुना तक। कहे के माने घुटना तक बालमैत कर केस का होत रहे? लंबा हो जात रहे, अगर खोल देते रहे तो। सातवां सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में राजा कर दुयो बेटी कहाँ नहाए के ले जात रहे? अब सवाल पूछल जाते कि बालमैत रानी कर शीर्षक कहानी है, वहाँ राजा कर बेटी मने कहाँ नहाए के लिए जात रहे? तो कहाँ जात रहे नहाए के लिए? नदी में। उत्तर का होय? नदी में। आगे देखू, आठवां सवाल, दुयो बहिन में से केकर एक ठो केस नदी में नहाते नहाते उखड़ गेला? अब नदी में तो दुयो बहिन नहात रहे, तो दुयो बहिन में से कौन बहिन कर केस का रहे नहाते नहाते उखड़ गेलक? तो उत्तर का होय? बालमैत रानी कर केस। बालमैत रानी कर केस का रहे? सोना लखे रहे। आगे सवाल देखू, नवा नंबर, बालमैत रानी अपन एक ठो टूटल केस के का में साइज के बोहाय देलक? पूछत है, बालमैत रानी रहे जो ओकर केस नहाते नहाते टूट जाए रहे, उ केस के का में साइज के बोहाय देलक? तो बेल फर में बोहाय रहे। बेल फर में साइज देलक और बोहाय देलक। इसमें एक और सवाल पूछल जा सकेला कि बालमैत, 10वां सवाल में देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में नदी में का कर फर बहत रहे या बोही के बोहाय के आवत रहे कहू? तो बेल कर फर। उत्तर हो बेल के फर। 11वां सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में राजकुंवर कहाँ नहात रहे? अब इकरो में पूछत है कि राजकुंवर कहाँ नहात रहे? तो जब राजकुमारी नदी में नहात रहे तो राजकुंवरों कहाँ नहात हुई? नदी में नहात हुई। तो उत्तर का हुई? नदी में। रानी राजकुंवर भी कहाँ नहात रहे? नदी में। अगला सवाल देखो, 12 नंबर, राजकुंवर के बेल फर के लाइन के दे रहे? अब राजकुमार के बेल के फर के लाइन के दे रहे? उत्तर देखू, राजकुंवर कर एगो संगी। चुप काले की ये अपन संगी मन साथे नदी में नहाए के लिए जाए रहे। 13वां सवाल देखू, बाप रे, ई केस इतना सुंदर है तो इकर मवारिन और कतना सुंदर हुई से मोय तो उके खोजबे गरमू और बिहा करल बिगुर नी मानबो। ईसन संवाद कौन कहानी शीर्षक से लेल जाहे और ईसन के कई रहे? कहते सवाल रोड से पूछते, बाप रे, ईसन इतना सुंदर आहे केस तो इकर मवारिन और कतना सुंदर हुई से मोय तो उके खोजबे गरमू और बिहा करल बिगुर नी मानबो। मवारिन जो है वो कतना सुंदर होई, मोय तो उकरे से का करू, उके खोजमू और उकरे से बियाह करल बगैर नी मानबू। इसन जे कहानी है, इसन संवाद से कौन शीर्षक कहानी से लेल जा है और इसन संवाद के हार कई रहे, इसन सवाल रोर से पूछल जाए सकेला। तो देखू, ई बालमैत रानी शीर्षक कहानी से लेवल जाए जे अंगना किताब में रखल जाए और ईसन कहवैया के रहे, तो राजकुमार कहैया रहे। आगे देखू, 14 नंबर सवाल, मवारिन शब्द कर समानार्थी शब्द का होई? कहे के माने मवारिन जे है ओकर समान अर्थ में कर जे शब्द बनी से का शब्द बनी? तो देखू, मालकिन। मवारिन कहे के माने मालकिन, उत्तर मालकिन होई। 15वां सवाल देखो, राजकुमार सोना लखे केस के काम में बांध के घर घुर रहे। अब राजकुमार जे केस के पाए रहे नदी में नहाते नहाते, तू सोना लखे केस के का में बांध के अपन घर घुर रहे? तो उत्तर का होई? धोती में। धोती में बांधलक सोना नियर केस के और अपन घर घुर रहे। अगला सवाल देखू, 16 नंबर, राजकुमार के का कर रोग लाइग रहे? अब राजकुमार के का कर रोग लाइग रहे? तो राजकुमार के प्रेम कर रोग लाइग रहे। का कर रोग लाइग रहे? प्रेम कर। उत्तर हो ये ही। 17वां सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में राजकुमार काले रुइस रहे। अब पूछत है, बालमैत शीर्षक कहानी में राजकुमार जे रहे काले रुइस जाए रहे, कोनो खात पियत नहीं रहे? तो बालमैत राजकुमारी से बियाह करे के लिए। मुद सवाल कर उत्तर यहे होई, बालमैत राजकुमारी से बियाह करे के लिए राजकुमार का होई रहे? रुइस रहे। और 18वां सवाल रहो रे, देखू, बालमैत रानी शीर्षक कहानी में राजा का राजमहल में कैसन बुढ़िया रहत रहे? अब सवाल पूछी, जे राजा रहे वो राजा के महल में कैसन बुढ़िया रहे जे रहत रहे वहाँ? तो उत्तर है कुटनी बुढ़िया। उकर कौन बुढ़िया रहत रहे? कुटनी बुढ़िया। और देखू साथी मन, इकर और सवाल मने जे है से एकर चर्चा इकरे साथे साथे में कर देथो। रोरे मन सवाल के बेस देर सुनब और उके मनन करब और अगर रोरे मने पारब तो के लिखियो लो। तो चलू, इसने सवाल मन के कुछ चर्चा रोर मन जगह करल जात है। देखू, यह सवाल है, मोके एक ठो चरखा और कटिक रुआ देव तो मोए बताए पारमू कि राजकुमार के का रोग धैरे। इसन गोइठ बालमैत रानी शीर्षक कहानी में के कई रहे? शीर्षक रानी में के कई रहे? इसन सवाल रोर से पूछल जा सकेला कि मोके एक ठो चरखा देव, के कई रहे? और कटिक रुआ देव कहलक आ मोए बताए पारमू कि राजकुमार के का रोग धैरे। तो इसन गोइठ के कई रहे? तो देखो, उत्तर का है, कुटनी बुढ़िया कह रहे। के कह रहे? कुटनी बुढ़िया। अगला सवाल देखू, 20 नंबर, तोय केस कर मवारिन के खोजेक जा, कुंवर लागिन उके बिहा करबे करब। इसन संवाद बालमैत रानी शीर्षक कहानी में के कहेला? कहते बालमैत रानी शीर्षक जो कहानियां है उकर में ऐसन बात कहल जाए कि तोय केस के मवारिन या मालकिन के जा खोज ले और कुंवर लागिन उकर बिहा करबे करब। इसन संवाद, इसन गोइठ के बालमैत रानी शीर्षक कहानी में के कह रहे? के कहलक? राजा कह रहे। अगला सवाल देखू, बालमैत रानी शीर्षक कहानी में बुढ़िया केकर तस्वीर लेके राजकुमारी के खोजे ले निकल रहे? तो अब देखू, बालमैत रानी शीर्षक कहानी में बुढ़िया केकर तस्वीर धर रहे, केकर फोटो धर के निकल रहे? तो राजकुमार कर फोटो। उत्तर का है? राजकुमार कर फोटो। आगे सवाल देखू, के कहलक कि मोय तो उकर दुख के सुनिए लेबू, के जन बेचारी कहाँ कर हेके, कोनो भारी दुख होई तब तो इतना कांदत है। अब इसन के कह रहे? तो देखू, बालमैत राजकुमारी इसन कह रहे। अगला सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में बालमैत का के देख के अन्न पानी तज दे रहे? कहते बालमैत शीर्षक कहानी में राजकुमारी जे रहे, बालमैत रहे, वो का कैसन देखलक और अन्न पानी सब तज देलक? कहे के माने त्याग देलक। तो राजकुमार कर तस्वीर के देख के, राजकुमार के तस्वीर के देखलक और का कहलक, ओकर प्रेम में पड़ गेलक और सब खाए पिए तज देलक। अगला सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक नागपुरी लोक कथा में बालमैत के का रोग होए रहे? कहते बालमैत रानी शीर्षक जे कहानियां है उकर में बालमैत रानी राजकुमारी के का रोग इसन धैर रहे? तो के का रोग धरी? प्रेम कर रोग धैर रहे। तो उत्तर का होई? प्रेम कर रोग। अगला सवाल देखो, बालमैत राजकुमारी कर अलावे राजकुमार कर तस्वीर के मन में। गढ़ जाए रहे। केकर मन में गढ़ जाए रहे? तो बालमैत रानी के तो गढ़बे गए रहे, मुद्दा उकर बड़ बहिन जे रहे धनपैत, उकरो मन में गढ़ जाए रहे। तो उतर का होय, राजा कर बड़ रानी धन कर बेटी जे रहे कहू धनमैत। अगला सवाल देखू, के ऐसा सोचलक कि बिहा कर दिन मोय बालमैत के सिंगरायक बहाना नाग नागिन कर बेनी गांथ देबू, उ मोर जाई और राजकुमार मुके बिहा करी? कहते ऐसा के सोच रहे अपन मन में कि मोय बालमैत के जे बेरा बिहा होय, ओकर सिंगरा के बहाना में नाग नागिन कर बेनी और केस मुके गुथ देमू और उ मोर जाई तो राजकुमार मोर से बिहा कर ली। ऐसा के सोच रहे? तो देखू, ऐसा के सोचलक? बड़की राजकुमारी धनमैत सोच रहे। उत्तर का है? बड़की राजकुमारी धनमैत। अगला सवाल देखो, बालमैत राजकुमारी के बिहा बेरा उकर दीदी सिंगरायक बहाना उकर बेनी में का के गांथ देलक? सवाल एक बार और मने सुनू ध्यान से कि बालमैत राजकुमारी के जब बिहा होत रहे या बिहा होए वाला रहे, से बेरा उकर दीदी सिंगरायक बहाना ले उकर बेनी में का के गुंथ दे रहे? तो नाग नागिन सांप के का करलक? गुंथ दे रहे। तो उत्तर का होय? नाग नागिन। अगला सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में बालमैत रानी कर खोपा में का फूल के लगाल जाए रहे या कौन फूल के लगाल जाए रहे? तो देखू, कोरैया फूल के ओकर खोपा में लगाल जाए रहे। अगला सवाल देखू, बालमैत राजकुमारी कर का लखे मोर रहे? कहे के माने बालमैत राजकुमारी का लखे मोर रहे? तो नाग नागिन कर काटे कर चलते का कहू मोर रहे। अगला सवाल देखू, मोर पिया के चंदन काठी कर चीता में जराबू और कम से कम उकर राख के लेते जाबू, ईसन गोइठ नागपुरी लोक कथा कहनी बालमैत रानी शीर्षक में के हार कई रहे? तो उत्तर का होय? राजकुंवर कई रहे। इके अंडरलाइन करके रखब आप रोर मन कर जे किताब मने होय ले हो तो हुआ पढ़त हो तो ईसन संवाद मन के रोरे मने ओके अंडरलाइन कर दो या चिन्हित कर दो। का के चिन्हित करब? एक बार ध्यान से सुनू, मोर पिया के चंदन काठी कर चिता में जराबू और कम से कम उकर राख के लेते जाबू, ईसन संवाद मन के। अगला सवाल देखो, बालमैत रानी शीर्षक कहानी में राजकुमारी कर चिता कर राख के राजकुमार कौन जिनिस, जिनिस माने वस्तु होला, में राख के अपन घर घुर रहे? कहते बालमैत रानी के शीर्षक कहानी में चाहे कहू तो बालमैत रानी के राजकुमार जलालक और उकर राख के, जल राख के का में रखलक, का वस्तु में रखलक और अपन घर घुर रहे? तो भाड़ा में। उत्तर का है? भाड़ा में। अगला सवाल देखो, राजकुमार जे बेरा कहूँ जाए रहे, से बेरा उकर घर कर सब चीज मन के सरियाए दे रहे? कहते राजकुमार जे बेरा कोनो काम से जा होई कहूँ, से बेरा उकर घर कर सब काम मन के सब के कर देलक और सब सामान मन के सरियाए दे रहे? इसने सवाल पूछल जाते तो देखू, उके उत्तर का होई? बालमैत रानी। उत्तर का होई? बालमैत रानी। अगला सवाल देखू, ईसन के कहलक कि मोर रानी मोर पिया रौर लाई मोय इतना दिन झैक मारत हो, पालो से अब की छोड़बू, मोर जाबू त्यो जुन नी छोड़बू? अब फिर से के ध्यान सुनू के रौर मने चिन्हित कर लो। पूछल जा सकेला कि ईसन के कहलक कि मोर रानी मोर पिया रौर लाए मोय इतना दिन झैक मोरत रहूं, पालो से अब की छोड़बू, मोर जाबू त्यो जुन नी छोड़बू? अब ईसन के कह रहे? तो रौरे मने कहानी पढ़ब पूरा कहानी के तो मुके बुझाते सब उत्तर मन के जान जाओ। तो ईसन के कह रहे? तो राजकुंवर कह रहे। तो साथी मन, चलू रौर मन जगह बालमित रानी कर सब कहानी के वर्णन करल गेलक मूल रूप से और यहो नहीं, सब सवालों मन कर वर्णन करल जाए है। कैसन सवाल रौर मन जगह पूछल जा सकेला और रौर मने कैसे उत्तर दो। तो चलू, ये वीडियो के बार बार रौरे मने देखू और सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करब तो ऐसन मुद्द बात रौर मन जगह पहुंचत रही। सब्सक्राइब भर नहीं करब, मुदा इके लाइको करब, दूसर दोसर मन के शेयरो करब। तो चलो साथी मन, तब तक के लिए हमरे मने देखती वीडियो के रौर मन देखते रहू। जय झारखंड।